नमस्कार श्रोतो, अस बकवास वाणी दे पलौड़ा केंद्र थमां 104.73 मेगाहर्ट्ज थमां बोल्ला दे आं। रातीं दे 10 बजियै 10:45 मिंट होए न ते हून डोगरी खबरां विस्तार कन्नै। अज्ज मोनिया गोंदी होर अपने घरै आह्ले ते निक्के मुड़े पोरुल गोंदी कन्नै ते निक्की ननान ते बड्डी जठानी कन्नै हैलीकाप्टर पर जम्मू लोह्ड़ी मंगन आए दे हे। सुनने च आवा करदा ऐ जे उ'नें अपना हैलीकाप्टर जम्मू बस स्टैंड पार्किंग च लाया ते दो टोलियां बनाइयां, इक बंदे दी ते जनानी, ते लोह्ड़ी मंगन चलदे होए। बंदे दी टोली च पारुल गोंदी होर सूहे सैल्ले फलूस लाइयै हरण बने दे हे ते जनानियें टोली च मोनी गोंदी होर हरनियां बनी दियां हां। बंदे दी टोली ने पैह्ले घर जंदे गै ढोडे पर ढोडा, ढोडे पर साग, साग पर मर्च, मर्च लगी कौड़ी गाया ते कुंजै रपेऽ ते मुट्ठ भरियै रेओड़ी दी मंग कीती। कुंजै रपेऽ ते मुंगफली रेओड़ियां उ'नेंगी नेईं मिलियां, मगर बदले च उ'नेंगी दो बोरियां आलू देइयै धक्के मारियै बाह्र कड्ढेआ गेआ ते एह् आखेआ गेआ जे इसी अपनी मशीना च पाइयै सुन्ना कड्ढी सकदे ओ ते रेओड़ियां बी खरीदी सकदे ओ। जेह्दे कोला खुश होइयै पारुल गोंदी होरें कंगे पर कंगा, एह् घर चंगा आखेआ ते भैड़ा जेहा मूंह् बनाइयै उत्थूं चलदे होए। उद्धर दूए पासै मोनिया गोंदी हुंदी टोली ने ऊ ऊ हरना, दुआर निं ओ करना गाया ते लोह्ड़ी मंगने दी कोशट कीती। दुआर आह्ली गल्ल सुनदे गै अगले दा हौसला बधी गेआ ते उ'नें 5 साल दा दुआर कीता। उ'नें आखेआ जे अगले 5 साल बाद आन ते तुसें लोह्ड़ी जरूर दित्ती जाग। जिसी सुनदे गै मोनिया गोंदी होरें तुक्के पर तुक्का, एह् घर भुक्खा गाया ते उत्थूं भैड़ा जेहा मूंह् बनाया ते चलदे होए। हद्द ते उस बेल्लै होई गेई जिसलै दमैं टोलियां शामीं घर बापस जाने आस्तै बस स्टैंड पुज्जियां, जित्थै दिखदे-दिखदे म्युनिसिपैलिटी ने उं'दा हाई कोर्ट दा 5 साल दा चलान कीता ते हैलीकाप्टर दी टो चेन करियै मूंढे पर पाया ते चलदे होए। इद्धर उं'दे माड़े हालात दिखदे होई तवी ट्रांसपोर्ट ने उ'नेंगी विद फैमिली रेओड़ियां मुंगफली देइयै तवी दे रस्ते किश्ती च बठाइयै फौरन गै दिल्ली रवाना कीता ते शांति दा फरमान जारी कीता। ते जि'यां गै ओह् घर पुज्जी जाङन, तुसें इतलाह करी दित्ती जाग। ते श्रोतो, एह् डोगरी दा बुलेटिन इत्थै गै समाप्त होआ। मिगी कुलदीप देओ इजाजत। नमस्कार। ते ऐसे गै डोगरी खबरां मजेदार, मसालेदार दिक्खने लेई साढ़ा यूट्यूब चैनल डुग्गर दा बेटा कुलदीप हंस सब्सक्राइब करो ते बेल आइकन जरूर प्रैस करेओ। जै डुग्गर, जै मां डोगरी ते हैप्पी लोह्ड़ी सारें गी। मम्मी, ए मम्मी, मम्मिये।